जोहार। एकासे रअदर? ऑडिबल रई, कत्था मेंदरा लगी रई एंग्है। ठीक रई? एकासे? हुरमी कोड़े कोड़े? हेलो। एकासे एकासे रअदर? मेंदरा लगी रई, लेगेन ती ऑडिबल रई। तो लेगेन ती, अक्कुन ढेर बग्गे पइयाँ लगा लगी रई, पइरी पइरी ती बेड़ा रई। जो कालर चिच सकरा लक्कानर, अरा एन्ने लेखा बेड़ा नू बच्चू टुड़ू होरमारिन एन एन्ने लेखा घोखा लक्कादन का होरमर नीम कोड़े रअदर, अरा दौ कुना ले रअदर, अरा बच्चा टुड़ा लक्का रअदर। लेगेन ती ठीक रई, ख़द्द बगरो। 10th class ता पत्त नू इन्ना कत्था ननोत, अक्कुन कत्था ननोत। अरा 10th class ता जो पिछलका वीडियो रहचा, केरका वीडियो नू, अइय्या नू तेंगका रहचकन कि एकासे ऑब्जेक्टिव बाने कत्था मंजा केरा कि चाजना अबो मेन्ता जोक जोक तेंगका रहचकन। अरा अक्कुन जे रई इदिन एरना रई कि यानी ऑब्जेक्टिव चाजना लेखा जे मेन्ता रई, आद 30 गो रओ। पहें इदी संगे संगे जे नमा गे हनी एरना रई कि आर टूड़ना अबो हूँ मेन्ता संगे संगे रओ। तो अदिन टूड़ना अबो हूँ मेन्ता एकासे एकासे नमा गे नन्ना रई, इदिन नाम एरोत लेहोत। ठीक रई। तो हुरमी ती मुन्द रई कि तेंगना चाड़ मनी काली कि जे रइन जे रई एग्जाम, रइन नू एकासे एकासे मेन्ता बरओ, अन्ने लेखा कत्था। तो जोक मेन्ता नमुद लेखा चिआ लक्कादन, असन एरादन हूँ एरा ओंगदर कि एकासे एकासे मेन्ता बरओ, अरा अदी ती निमा गे सहाड़ा हूँ ख़क्खरो कालो एकासे एकासे बरआ लगी रई। ठीक रई? अरा टोनन किन्ना लोहाड़ी बेड़ा गुट्ठी तकनु जोक मेन्ता हूँ एन नना गे चिहुट ननोन। पहें इदी ती तेंगोन हूँ कि मुन्द हूँ जोक जोक मेन्ता चिच्चका रई अजगो ती हूँ काला दरा एरा ओंगदर। क्लास 10th एरदर होले क्लास 10th गे हनी प्लेलिस्ट नू एरके। अरा क्लास 12th रअनर होले are class 12th गे प्लेलिस्ट नू हूँ काला दरा असन जे हुरमी टीप गे रई वीडियो कमचका रई, आ टीप ता वीडियो नू हूँ एरा ओंगदर, अरा अजगो ती निमा गे जोक मेन्ता गे उत्तरा। ठीक रई? उत्तरन एकादिन एकसन एकसन तेंगता हूँ बाचकानर। ठीक रई? तो तेंगता ने अख़ा लक्कानर, एन उत्तरा बओन होले तेंगता दिम बुझुरके, ठीक रई? लेगेन ती नाम इदिन ओरे ननोत। लेगेन ती पुना स्लाइडिंग ओरे नना लक्कादन। ठीक रई? मेन्ता मनो इदिन नमा गे एरना रई। ठीक रई? कत्था केरा? लेगे कोड़ेन ती। मेन्ता एकासे एकासे मनो, ए बग्गे मनो, इदिन अख़ना चाड़ रई। तो नाम जे एरा लक्कादत इय्या नू 52 गो मेन्ता मनो। ठीक रई? 52 गो मेन्ता। तो इय्या नू हुरमी लेखा मेन्ता मनो, हनी चाजना अबो हूँ मेन्ता मनो, अरा इदी संगे संगे, दबानर, ई टूड़ना अबो हूँ मेन्ता मनो, अदिन हूँ एरना रई, अरा अदी लेखा दिम इसन नन्ते हूँ नाम कालोत। ठीक रई? तो लेगे अन्ती एरदत एकासे नाम इदिन नंजका कुद्दोत। ठीक रई? तो हुरमी ती मुन्द एरदत नाम जे ओन के जे नम्है मुन्दी गुट्ठी, ओन ती मुन्दी मतलब मंजा केरा 1 ती 30 गुट्ठी। 1 ती 30 गुट्ठी जे मेन्ता जे बरओ, ओन्द ती मुन्दी गुट्ठी, आद चाजना मेन्ता मनो। इदिन हनी बहुविकल्पीय प्रश्न बअनर, ठीक रई? तो इय्या नू हनी जे ओन्टा हनी मेन्ता चिचका रओ, अदिक उत्तरा जे हनी नाख़ गोटंग चार गो ने चिचका रओ, अइय्यन चाजना दरा तेंगना रई कि एकाद सही रई, एकाद गलत रई, अन्ने लेखा नू तेंगना मनो। ठीक रई? अरा अदी ख़ोख़ा नू फिर 31 नंबर ती 38 गूटी। 31 नंबर की पत्त मंजा केरा मुन्दी ओन्द ती होआ दरा मुन्दी अख गूटी जे रई अइय्या नू हूँ टूड़ना रई। अइय्यन टूड़ना रई त आ जे हनी मेन्ता मनो, आ जुक्की ती जुक्की, जुक्की ती जुक्की मेन्ता बानक पत्त मंजा केरा, इन्दिन जुक्की ती जुक्की नीम बक नू नीम टूड़ा ओंगदर, एवंदा जुक्की बक नू नीम टूड़ा ओंगदर, आदिम बग्गा नू टूड़ना चिअना रई। ठीक रई, बग्गा कत्था मल कमना रई। एक कोड़े जुक्की ती जुक्की मना ओंगी अन्ने लेखा ती। ठीक रई, ओन बक नू मना ओंगी तो ठीक रई, ओन्द बक पून नू मना ओंगी तो ओन बक पून नू टूड़ना रई। बग्गा ती बग्गा एंड़ बक पून गूटी हूँ ठीक रई, माने दो लाइन, इदी ती बग्गा मल टूड़ना रई। ठीक रई, 31 नंबर ती 38 नंबर गूटी नू जे मेन्ता रओ, आद एन्ने लेखा ती रई, अदिन बानर जुक्की ती जुक्की। पहें अदिन बआ लक्कनर अति लघुत्तरीय प्रश्न। ठीक रई? अदी ख़ोख़ा नू आद 39 ती 46। ठीक रई? 39 ती 46 की कत्था मने मंजा केरा, नख़दी नय ती लेके, ठीक रई? मला, मला। नख़दी नय, मला, मला। मुन्दी नय ती होआ दरा आद नख़दी सोय गूटी। ठीक रई? आ गूटी जे रई आद लघुत्तरी मनो। लघुत्तरी नू जोक्क जरा सा बग्गा मनी। मनी एंड़ हनी मुन्द, हनी जे बक पून रई, अदी ती बग्गा होआ दरा दोय बक पून गूटी। मने बाना के पत्त मंजा केरा तीन से, यानी तीन से चार लाइन ती होआ दरा कम हनी बग्गा ती बग्गा निंगा 10 लाइन। ठीक? अन्ने लेखा नू निंगा गे अदिन टूड़ना रई। ठीक रई? अरा अक्कुन जे रई नख़दी सय ती होआ दरा जे निंग्है बरओ पंदी एंड़ गूटी, मने 47 ती 52 गूटी जे रई आद दिघा मेन्ता रई। दिघा मेन्ता गे बानक पत्त मंजा केरा दीर्घ उत्तरी। त अइय्या नू जुक्की ती जुक्की जे रई आद दोय लाइन या दोय बक पून गूटी नू अदिन टूड़ना रई। ठीक रई? अन्ने लेखा नू निमा गे टूड़ना दरा तेंगना रई। इदिन टूड़ना गे पत्त नू एरके लोके एकदम जुक्की ती जुक्की नू रई ओन्टा बक, ओन्टा एंड़ बक या ओन्द बक पून, एंड़ बक पून नू टूड़ना रई। अरा जुक्की मेन्ता नू निंगा गे हनी पंचे, हनी दे बानर, पंचे बक पून गूटी टूड़ना रई। अरा दिघा नू जुक्की ती जुक्की 10, माने मंजा केरा दोय, हनी निंगा बक पून गूटी नू टूड़ना रई। ठीक रई? लेकिन ती अक्कुन नाम एरते कालोत एका मेन्ता एकाद रई अरा अदिक महगस रई। नाम चाजना मेन्ता अख़दत। चाजना मेन्ता एकादिन बानर, ऑब्जेक्टिव हूँ बानर, अरा MCQ हूँ बानर। ठीक रई? नू जे रई आद निंग्है मुन्दी गोटंग निंगा गे हनी मेन्ता बरओ, माने 1 ती 30 नंबर गूटी जे रई आद निंग्है चाजना मेन्ता बरओ, ठीक रई? अरा हुरमी चाजना मेन्ता गही उत्तरा चिअना रई। अइय्या नू एकाद हूँ अम्बना मला रई, एकदम जे रई निंग्है मुन्दी गूटी रई, 30 गूटी एकाद बरी हुरमी गही निंगा उत्तरा चिअना रई। या एन्ने लेखा मला कि इदिन अम्बना चिअना रई, ई बग्गे अम्बना रई, अन्ने लेखा मला। ती इदिन हुरमिन, हुरमी गही उत्तरा चिअना रई। अरा ओन्टा निंग्है जे उत्तरा सही मनो कालो, होले निंगा अंक, या बआ ओंगदत ओन्द नंबर निंगा ख़क्खरो कालो। ठीक रई, 1 नंबर। तो एन्ने लेखा नाम एरोत होले जमा 30 ठो मेन्ता नू निमा गे 30 गो निमा गे अंक ख़क्खरो कालो। ठीक रई, तो 30 ठो नू 30 अंक ख़क्खरो कालो। ठीक रई, ईद मंजा केरा चाजना मेन्ता गही कत्था मंजा केरा। ठीक रई, अक्कुन इदी लेखा दी अक्कुन नाम एरोत मेन्ता नू एन्देर नन्ना रई, ई जुक्की ती जुक्की अख जुक्की मेन्ता बरओ, माने आठ गो जे जुक्की मेन्ता रई, आद निंगा गे बरओ। ठीक रई? अरा इय्या नू जे रई निमा गे, जे रई नंबर जे रओ, जो मेन्ता नंबर जे रओ, जो क्वेश्चन नंबर जे बआ लक्कनर, आद 31 ती होआ दरा 38 गूटी। ठीक रई? 31 मंजा केरा मुन्दी ओन्द ती होआ दरा ईद निंगा मुन्दी अख गूटी रओ। ठीक रई? तो इय्या नू रई, ईद रई के जुक्की ती जुक्की मेन्ता, इदिन हिन्दी नू बानर अति लघुत्तरीय प्रश्न। ठीक रई? इय्या नू अख गो मेन्ता रओ, अरा सोय मेन्ता गे दिम उत्तरा चिअना रई। ठीक रई? 31 ती होआ दरा 38 गुट्ठी नू जो मेन्ता मनो, अइय्या नू हुरमी गे उत्तरा मला चिअना रई। ईद जमा आठ गो मेन्ता रओ, अइय्या नू छे गो दिम उत्तरा चिअना रई, माने दो गो मेन्ता अम्बना चिअना रई। आ दो मेन्ता एकादिन, एकादिन हूँ नीम बल्ला लक्कादर, अदिन नी या यानी दौ ती अख़दर एकादिन टूड़का चिकर, एकाद जुक्के जुक्के बल्ला लक्कादर, अदिन इदिन निंगा अम्बना रई। अदे ठो एंड़ गोटंग निंगा मेन्ता अम्बना रई, बग्गे मला। अरा इय्या नू नीम टूड़ा हेलरो, तो ओन्टा सही उत्तरा चिओर होले निमा गे 7 अंक, ठीक रई, 7 नंबर निमा गे ख़क्खरो, ठीक रई, इय्या नू एरना रई। अरा जमा एन्ने लेखा दिम निमा गे 100 गोटंग मतलब कि छे गोटंग मेन्ता गे उत्तरा चिअना रई। तो उत्तरा चिए होले निंगा गे ख़क्खरो कालो 6 गुना 2, माने 12, 27 अंक निंगा ख़क्खरो। ठीक रई? इय्या नू निंगा ख़क्खरो कालो। अरा उत्तरा जे रई आद ओन्द मलता एंड़ बकपुन नू टूड़ना रई। ओन्द मलता एंड़ बकपुन एक कत्था मंजा का जैसा कुन इय्या नू एरा लोहा। ये एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात गो रई। तो ओन्टा लाइन जो मंजा का, ओन्टा डीड़ जो मंजा का, तो नू रई, ओन डीड़ अरा एंड़ डीड़। इदे बग्गे निंगा उत्तरा चिअना रई। ठीक रई? अदी ती बग्गे नीम टूड़ा लक्कादर तो कोनो फायदा मल्ला। एकासे ओन गिलास अम्मो, ओन जगह अम्मो हूँ तुन्दे चे, होले निंगा ओनिंग जगह अम्मो ख़क्खरो। अन्ने लेखा नी कत्था रई। तो बग्गे टूड़ना बचना मला रई। ओन्टा बक नू दिम नीम उत्तरा चिआ ओंगदर चिअना लेखा रई होले, ओन्टा बक नू दिम उत्तरा चिके। नाम नम्मू देरो होले नाम अख़ोत कालोत, ठीक रई? तो लेगेन ती ईद अख़चकर केरकर कि अख गो मेन्ता रओ अइय्या नू 100 गोटंग गे दिम उत्तरा चिअना रई। ठीक रई? अख़चकर केरकर बाबू बगरो, बग्गे अन्ने मला। अरा ई नंबर जे रई मेन्ता गे नंबर रओ 31 ती होआ दरा 38 गुट्ठी। तो अइय्या नू एन्ने लेखा ननके एकाद बल्ला लक्कादर अम्बके चिके। ठीक रई? लेकिन पुना तरा कुना अंड़सोत नाम, इय्या नू कुना लक्कादत, नाम इदिन एरदत। अच्छा। अक्कुन जे नाम एरा लक्कादत, आद रई जुक्की मेन्ता। जुक्की ती जुक्की ती जरा सा कोहा मंजा केरा। ठीक रई? तो इय्या नू जे रई, इय्या नू हूँ अख जुक्की मेन्ता बरओ, अरा इदी गे नंबरा जे रई, ईद 39 ती 46 गुट्ठी। ठीक रई? 39 माने मुन्दी नय ती निंगा होआ दरा नखदी 100 गुट्ठी तक नू निंग्है रओ। अरा इय्या नू जोक मेन्ता जे अख मेन्ता रओ, माने आठ गो मेन्ता रओ, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46। ठीक रई? अख गो मेन्ता रओ, अरा अख मेन्ता नू निंगा 100 मेन्ता गे दिम उत्तरा चिअना रई। हुरमी गे मला चिअना रई, अख गे अख, माने आठो गे आठो गे उत्तरा मला चिअना रई। अइय्या नू एकाद हूँ छे गे एकाद निंगा बढ़िया से बरई, अदी गे उत्तरा चिअना रई। एंड़ हनी जे मेन्ता रई, ठीक रई? अरा उत्तरा जे रई आद निंग्है हनी ओन्टा उत्तरा चिए, तो निंगा 2 हनी, इदिन एबगा नू हनी टूड़ना रई। तो उत्तरा जे रई निंगा 5 ती 2 बकपुन नू टूड़ना रई। तो हनी 5 ती 10 डीड़ नू जे रई, लाइन जे रई, अदिन बग्गे नू निंगा टूड़ना दरा, अदी गे उत्तरा चिअना रई। ठीक रई? तो जुक्की ती जुक्की सन्नी सन्नी कमआ लक्कादर पाँच हनी लाइन टूड़के चिके। बग्गे ती बग्गे कत्था टूड़ना मनो होले 10 लाइन बग्गे मंजा केरा। ठीक रई? पाँच लाइन चिले होले लगो कहाँ चलो भाई, जुक्की मेन्ता लेखा मंजा केरा। अरा 2 हनी इदा 10 लाइन टूड़े चे होले ठीक मंजा केरा। अदी ती बग्गे टूड़े होले कोनो फायदा मल्ला। ठीक रई? अदी ती बग्गे टूड़ा लक्कादर निंग्है समय गे बर्बादी नना लक्कादर। तो अन्ने गे दिम, अरा ओन्टा सही उत्तरा चिए होले निंगा गे मुन्द अंक ख़क्खरो। 3 अंक निंगा गे ख़क्खरो। ठीक रई? तो एन्ने लेखा दिम निंगा गे उत्तरा एबगा चिअना रई, छे गो मेन्ता गे उत्तरा चिअना रई। अरा छे गो में तो ओन्टा नू तीन गो, तो 6 गुना 3, मने मंजा केरा 18, 2 अख निंगा जुक्की मेन्ता नू निंगा गे आठ नू छे गे उत्तरा चिअना रई, एकाम आठ गे, ठीक रई, 39 ती 46 नंबर गे अंक निंगा इय्या नू ख़क्खरो कालो। ठीक रई, कोनो दिक दिक मना लक्की रओ तेंगके गुट्ठी, कमेंट गुट्ठी नना। ठीक रई। एरा इसन ढेर बग्गे अंड़सकनर, नीरज कुजूर, उपेंद्र, नीरज, पूनम, सड, सोहन, सिंगल, अमित लकड़ा, संदीप, ठीक रई, शरद। होरमा दौ पैरी, दौ पैरी बआ लक्कनर, ठीक रई, होरमारिन दौ पैरी, जमा होरमा कुँड़ुख़ बगर होरमारिन दौ पैरी, दौ पैरी, ठीक रई। इद जोक जुक्की मेन्ता कत्था मंजा केरा, अक्कुन नाम एरोत, इदी ती जे बरई आद रई दिगहा मेन्ता। दिगहा मेन्ता मने कत्था मंजा केरा, दीर्घ उत्तरीय। ठीक रई, दीर्घ उत्तरीय नू कोहाँ कोहाँ कत्था नन्ना रई, एक बग्गे कोहाँ नन्ना रई। ठीक रई, इदिन अख़ना ठीक। तो ई जे दिगहा मेन्ता जे मनो, ईद निंगा गे बरो, दिगहा मेन्ता जे मनो, आद निंगा बरो एन्दरा, ई 100 गोटंग मनो निंगा दिगहा मेन्ता, इदी गे नंबर जे रओ, ईद 47 ती 52 गुटी रओ। एबगा रओ, 47 ती 52 गुटी निंगा गे नंबर रओ। ठीक रई? तो यानी नखदी 100 ती होअदरा निंगा 48 गुटी नू निंगा ईद रओ। ठीक रई? अरा इया नू एबगा हनी निंगा मेन्ता मनो, इया नू 100 गोटंग निंगा मेन्ता मनो, माने छे गो निंगा है मेन्ता रओ। अरा अइया नू एका एबगा गे टूड़ना रई, नख गोटंग गे दिम टूड़ना रई, माने चार गो दिम निंगा मेन्ता टूड़ना रई। ठीक रई? तो अरा उत्तरा जे रई निंगा गे दोय ती, दोय पंचे बकपु नू टूड़ना रई, माने 10 ती 15 लाइन नू निंगा गे टूड़ना रई। तो इया नू जब भी नीम टूड़ो, दिगहा मेन्ता कहानी टूड़ो, होले 10 लाइन। ठीक रई? 10 लाइन नीन एरके लोके 10 गो लाइन निंगा मंजा केरा, माने कत्था निंगा मंजा केरा। आदिम बग्गे जुक्की ते जुक्की आदिम बग्गे। अब बग्गे से बग्गे 15 लाइन टूड़ो चोर मनो कालो, 15 हूँ, 16 हूँ चिचिकले होले चलरो कालो। अदी ते बग्गे टूड़ना निंगा समय गे बर्बादी रई, अदी गे मला। ठीक रई? अरा इया नू नीन ओन्टा सही उत्तरा चिए, होले निंगा पंचे अंक ख़क्खरो। ठीक रई? ओन्टा नीन सही उत्तरा चिचिकले, होले निंगा पंचे अंक ख़क्खरो। अरा जमा नीन चार गो मेन्ता गे उत्तरा चिचिकले, होले निंगा गे ईद 20 अंक ख़क्खरो कालो। ठीक रई? इन्दी अंक निंगा ख़क्खरो कालो। ठीक रई? ई कत्था मंजा केरा, होरमर गे बाचका रई कि हुरमी नू एरके लेके सन्नी ते सन्नी, सन्नी ते सन्नी मेन्ता, सन्नी मेन्ता, अरा दिगहा मेन्ता। इबड़ा हुरमी नू जे रई निंगा एंड़ एंड़ गोटंग दी मेन्ता अम्मना रई, अदी ते बग्गे मला। ठीक रई? बग्गे गे अमके चिआ को हनी चिहुट अमके नना गे, जी ई बग्गे नू मनो कालो होले, मनो कालो। एकासे कुल उड़ी काली होले इन्दी मगा ओना मोख़ा चिओर, ओना थोड़े, अन्ने लेखा दिम कत्था रई इसन हूँ। लेकिन ठीक रई कोड़े अन्ती, लेकिन नमूद जे नाम एरदत, चाचका मेन्ता एकस मनो, अदी लेखा नाम एरोत ना। एकासे ओन्टा इया नू मेन्ता चिचका रई, नीम एवंदा ख़न्दरदर टीप गही टूड़ुस गही नामे एन्दरा तली। लेकिन तेंगा अन्ती, लेकिन नीकिम अख़ा लक्कादर होले जड़ से जड़ कमेंट नना, तेंगा एंगन, इया नू कमेंट नना। ठीक रई? नीम एवंदा ख़न्दरदर टीप गही टूड़ुस गही नामे एन्दरा तली। ऑप्शन क, डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ख, शांति प्रकाश तिर्की, ऑप्शन ग, डॉक्टर नारायण भगत, ऑप्शन घ, मुंजरका पीयूष लकड़ा, या मुंजरका एन्ने रई। तो इया नू होरमर उत्तर चिआ, सोहन रअदस आस उत्तर चिआ लक्कदस B। तो इदी सही उत्तर रई B। नीम एवंदा ख़न्दरदर ई टीपन जे टूड़ुस तलदस आद, टूड़ुस जे रई आद रई शांति प्रकाश तिर्की। ठीक रई, अभिषेक उराँव आस हूँ बआ लक्कदस, ठीक रई। तो इदी सही उत्तर मनो कालो सही रई तिर्की। ठीक रई, बहुत बढ़िया। लेके एन्ने लेखा अरा ओन्टा हनी एरोत नाम चाचका मेन्ता, सोत बेड़ा टीप गही टूड़ुस गही नामे एन्दरा तली। तेंगा अन्ती, तो हनी सोना बेड़ा जे रई अदी ने टूड़कानर, ऑप्शन क, अहलाद तिर्की, ऑप्शन ख, महावीर उराँव, ऑप्शन ग, डॉक्टर नारायण भगत, ऑप्शन घ, डॉक्टर हरि उराँव। तो तेंगा अन्ती एन्दरा इदी गही सही उत्तर मनो, सोना बेड़ा टीप गही टूड़ुस गही नामे एन्दरा तली। अहलाद तिर्की, महावीर उराँव, डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर हरि उराँव। तो इदी गही सही उत्तरा एन्दरा मनो तेंगा। निकिरी कमेंट अंड़सकी रई? अच्छा, लेकिन कोई बात मला। इदी गही उत्तर तेंगदन चिदन। D, D, हाँ, सोहन से बरचकी रई, D बाचका ता एकदम सही उत्तरा रई। सोना बेड़ा टीपन टूड़ुस तलदस डॉक्टर हरि उराँव, अभिषेक उराँव से हूँ कत्था बरचा केरा। लेकिन ठीक रई, ईद तो मंजा केरा चाचका मेन्ता, ई चाचका मेन्ता गे नमूद रई, एन्ने लेखा जे रई, जोक जोक असन चिचका रई, नू काला दरा एरा ओंगदर। अरा ओन्टा ऐप रई रंपा एकेडमी, असन हूँ फ्री टेस्ट नू कालका दरा असन हूँ जोक निमा गे मेन्ता ख़क्खरो कालो, असन हूँ एरा ओंगदर। लेकिन अन्ती अक्कुन नाम अगुवारोत नाम। अक्कुन नाम एरोत जुक्की ती जुक्की मेन्ता जे ई एकासे मनो, तो इदिन एरना रई। धर्मेन आलर एन्देर गे गोहरारनर। धर्मेन आलर एन्देर गे गोहरारनर। एन्ने कत्था रई, इदिन ओन्द ती एंड़ बक नू टूड़ना दरा तेंगना रई। ठीक रई? तो धर्मेन आलर एन्देर गोहरारनर, भाई तंग्है सुखे खतरी, तंग्है दुखे खतरी, सुखे दुखे खतरी गोहरारनर। सिनगी दई ने रहचा, ठीक रई, सिनगी दई ने रहचा, इदिन तेंगा। परता एन्द्रन बानर तेंगा, इदिन तेंगा। धूली बेड़ा एका बेड़न बाचका रई बुझवा। जुगीस गही केन्द्रा एकासे बअर पाड़ा लगिया, इदिन तेंगा। मोघू खाड़ नू एन्द्रा मना लगिया, इदिन तेंगा। लिपि ओड़ा गही एवंदा गोटंग एन्देर एन्देर ख़द्दर रहचर, इदिन तेंगा। अरा इदी संगे रई नौरी ने रहचा। तो ठीक रई, इबड़ा सब नू रई कि ओन्द ती एंड़ बक नू निंगा गे इदिक उत्तरा चिअना रई। एन इदिंग बओन कि इदी गे मेन्ता जे रई इदिन नीम टूड़ा लोहा, अरा टूड़ा दरा इदिन नीम अपने से टूड़ा दरा तेंगा एन्द्रा मनो, अरा आर बग्गे एरना रई, बढ़िया से एरना रई, होले नीम वीडियो नू चले काला, आ वीडियो की टीप रई, अइय्या नू उर्मी तेंगका रई, असन काला दरा नीम एरा ओंगदर नीम। लेकिन ती जुक्की ती जुक्की अब मेन्ता मंजा, अक्कुन नाम एरोत जुक्की मेन्ता। जुक्की मेन्ता जे रई, जुक्की ती जुक्की ती जोक जरा कोहा मनी। एकासे अक्कुन से मेन्ता रई, पुरखा डहरे टीप नू एन्देर कत्था बाचका रई तंग्हा बक ती टूड़ा। तो इय्या नू तेंगना रई कि भाई एकासे एन्द्रा एन्द्रा मनी अदिन निंगा तंग्हा बक ती घोखा दरा तेंगा। आ टटखा मन गुसन टीप नू एन्देर मनी, इदिन नीम तेंगा। आ टटखा मन गुसन टीप नू एन्द्रा मनी, इदिन नीम टूड़ा दरा तेंगा। हायरे महतो टीप नू महतोस गही दसा एका लेखा रई, एका लेखा रई, इदिन नीम टूड़ा दरा तेंगा। ठीक रई। छैना भैना एकासे मनी एन्देर का एन्ने कत्था मानी तली। तो इबड़ा से जो कत्था रई, नीन निंग्हा घोख ती टूड़ा अरा रई पंचे ती दोय बकपुन नू, माने कि 5 से 10 वाक्य में। ठीक रई? बग्गे मला, आदिम बग्गे नू निंगा टूड़ना दरा तेंगना चिअना रई। आ बग्गन चिओर मनो कालो निंगा, ठीक रई? अक्कुन जुक्की मेन्ता, अच्छा, और मेन्ता रई, महरासिन भक्तर एकासे ठकनर, दहदर नन्नू टूड़ा। ठीक रई, इधर रई, ओन्टा आलस गही नामे अंगरिया लोहरा एकासे पिंजरा। ई कत्था नीम तेंगा। नौरी गही सस्ती कत्थन तंग्हा बक ती टूड़ा। ठीक रई, इदिन हूँ नीम तेंगा। सोना बेड़ा एन्द्रा तली टूड़ा। ठीक, तो नीम बढ़िया से एरा। अरा इदी जोक हुरमी गे हनी मेन्ता जे रई, पच्चा वीडियो रई, अइय्या नू ख़क्खरो कालो निमा गे, आ पच्चा वीडियो ती क्लास नना लो, बग्गे कोहा आद मल्ला, इदी ती नीम अख़ोर कालो, तो इदिन इसन इदी अम्बा लक्कादन। अक्कुन एरा दिघा मेन्ता जे रई, अदिन नीम तेंगा। कुकोय जिनगी टीप ता कत्थन तंग्हा घोख ती तिखड़ा। कुकोय जिनगी टीप ता कत्थन तंग्हा घोख ती। एकासे जिनगी मनी इबड़ा से भी इय्या नू तेंगका रई, अन्ने लेखा दिम कत्था नन्ते कला। बीर बुधु भक्तस गही पत्त नू एन्द्रा अख़दर। नीम जे नाम जे बीर बुधु भक्तस अख़ा लक्कादत, तो भाई आस के बारे नू नाम एन्द्रा एन्द्रा अख़दत, आस एन्द्रा नना लगियस, एकासे हनी उज्जा बिज्जा लगियस, एकासे रआ लगियस, इबड़ा कत्थन टूड़ना दरा तेंगना रई। ठीक रई। बंकी एकासे आली रहचा अदिन तंग गुतनी बगर एन्देर गे बिसाही बआ लगियर। बंकी गही कत्था तेंगा, आद एकासे रआ लगिया, इबड़ा सो कत्था निमा गे टूड़ना रई, अरा हुरमी टूड़ते टूड़ते निमा गे 10 ती दोय पंचे गुटी नू निमा गे पुरवाना चिअना रई। सरू कुंवरस पत्त नू गुद्दा कत्थन टूड़ा। ठीक रई? सरू कुंवरस गे एन्देर नलख रहचा, आस नेकन पिटिया चिच्चस, तो एन्ने लेखा कत्थन जे रई नीम एन्ने टीप नू दिम तेंगा। छोटा नागपुर नू एन्द्रा एन्द्रा रई टूड़ा। तो टीप लेखा तेंगका रई कि छोटा नागपुर नू खुर्जी रई, बालू चलकुर रई, अबरख रई, कोयला रई, तांबा रई, इबड़ा सब एकसन ख़क्खरई, झारखंड राजी नू ख़क्खरई। ठीक रई? नौरी गही जिनगी एकासे बितई तेंगा। नौरी जे रई आ तंग्हा एड़पा नू एकासे ननी उठी, एकासे उज्जी बिज्जी, ई कत्थन इदी निमा गे इसन तेंगना रई। जकरा अगवारो न अन्ते कुन। ठीक रई, पुना मेन्ता तरा कादत। ओ, मुंजरा केरा, कोतो हुरमी मुंजरा केरा, कत्था मुंजरा केरा, दिघा गे मुंजरा केरा। तो इदिन अख़ा कला, सन्नी जुक्की ते जुक्की मेन्ता, अदिन नी ओन्द एड़ बक नू निंगा बकपुन नू टूड़ना रई। अरा सन्नी यानी मेन्ता निमा गे 5 ती 2.5 नू टूड़ना रई। दिघा मेन्ता निमा गे 2 ती 2.75 नू निमा गे टूड़ना रई। ठीक रई? तो लघु उत्तरीय निमा गे 1 से 2 लाइन, अरा जे लघु उत्तरीय मंजा केरा हनी 5 से 10 लाइन, अरा जे दीर्घ उत्तरीय मंजा केरा 10-15 से ऊपर। ठीक रई? एन्ने लेखा दिम। तो इन्ना ता अक्कुन ता मेन्ता इदिंग रई, अरा जोक एकासे बड़ा ख़क्खरई, अन्ने लेखा मेन्ता हूँ सजते कादन। ठीक रई? जोक जोक मेन्ता एन पच्चा ती हूँ सज्जका रई, हनी नलख बरो कालो, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। ठीक रई? सिलेबस के पत्त रई, सिलेबस के पत्त हूँ अइय्यन सज्जका रई, अइय्या वीडियो गे नू, अइय्यन हूँ नीम काला दरा, एरा दरा, चाजा ओंगा दरा, नीम बचा टूड़ा लगदर। अरा एन एन्ने लेखा घोखा लक्कादन कि बरना उल्ला नू निम्है जे रइन रई, आद बढ़िया ती कालो, अरा निम्है दौ ती दौ नंबर ख़क्खरा, अरा नीम खूब तरक्की नना, एन्ने लेखा धर्मेस तेन गोहरारदन, अरा बिनती नन्दन एन। ठीक रई? होरमारिन धैन बाखदन कि नीम इसन अंड़सकर, अरा इदी गे रई, तो लेगेन ती एन जरा माफी हनी विदा होदन, अरा होरमारिन धैन बाखदन, मुजरा नन्दन।